बागे बगीचा दिखेला हरियर, मोटर वाला नइ दिखे, मदे हो नरियर है चनकेदार। चनकेदार राजा, चनकेदार रानी, चनकेदार गोंदली तड़कथे हो। ट्रेलर आए के बाद में बवाल मचे रहिस हे कि फिल्म कैसे होही। आज फिल्म रिलीज हो गया और फिल्म रिलीज होए के बाद में पूरा टीम के मेंबर हमारे साथ है, पूरा टीम के मेंबर से बातचीत करबो। तो पूरा क्रू भी है, यंग क्रू है, तो नवा सिनेमा है, तो नवा सिनेमा शब्द सुन के बिकट मजा आइस। कितना झन कलाकार रहे हो जे पहली बार ये सिनेमा करे हो? पूरा 8-10 साल के निचोड़ रहिस, त बहुत इमोशनल मोमेंट भी रहिस मोर बर कि स्क्रीन में आत हूँ। और ओला फूकना, मतलब स्विमिंग पूल के अंदर पाइप डाल के ओला फूक के बुलबुला निकालना, मतलब। अब क्या उम्र देख के दोस्ती निभाऊंगा? ऐसे आप मन ला कौन से मोमेंट याद रही जीवन भर जो याद रहने वाला है फिल्म के? ए पिक्चर के? हाँ। जो रोहित ला झापड़ पड़े है। किरदार पहले सोचा गया था, तो वो यादव जी किरदार आया। मैं यादव मोहल्ला में पला बड़ा हूँ, वहीं रहता हूँ। तो महू वो यादव हरंव, महू यादव हरंव। अच्छा, ऐसा है क्या? साला एक तो जंगल में आग, ऊपर से चड्डी म नाग। आग जंगल में नहीं, तोर अउ मोर बीच में बरोबर के लगे है। हाँ, तोर बाबू नाग बन के बैठे है ना। एखरे सेती बोलथंव, कोर्ट मैरिज कर लेथन। ते का यूपीएससी पढ़त हो? ए, सुन ना, तुम प्रोफेशन ऊपर मत जा, हाँ। त तोला बोलत हंव, तोला समझ नहीं आथे? कहाँ जात हो आप? बोलो, बिना बताए तुमन निकल गए हैं। अरे भागना रहिसे तो मोला बता देना रहिसे, तो महू साथ में भागतेंव। अरे आँख में देखना चाहिए ना, प्यार ला आँख में देखना चाहिए। तुमन ना, तुम सिनेमा नहीं देखो, एकर सेती तुमन किताब पढ़थन, तुमन ला कुछ नहीं आए। हर समय तुहर नाटक नौटंकी और सिनेमा, मैं जात रहेंव आप सबसे दूर। यादव जी के मधु जी। छत्तीसगढ़ में 28 फरवरी के एक नवा फिल्म आए है, यादव जी के मधु जी। ट्रेलर आए के बाद में बवाल मचे रहिस हे कि फिल्म कैसे होही। आज फिल्म रिलीज हो गया और फिल्म रिलीज होए के बाद में पूरा टीम के मेंबर हमारे साथ है, पूरा टीम के मेंबर से बातचीत करबोन और समझबोन कि फिल्म बनाए में कितना मेहनत लगिस हे और जब आज देखिस हे त कैसे लगिस फिल्म। पहली तो आप मन बताओ, पहली तो स्वागत है आप मन के। धन्यवाद। आप मन खूब मेहनत करे हो, आज आप मन की फिल्म भी आगे, आप मन ला कैसे लगिस फिल्म? सबसे पहली आप ही मन बताओ एला। नहीं, आज जैसे आज स्पेशल शो रहिस हे, तो जेन रिएक्शन आइस हे, मतलब एक नॉर्मल मीडिया वाले भी रहिस हे, नॉर्मल पब्लिक भी रहिस हे, और सिनेमा के छत्तीसगढ़ के जाने माने लोग भी रहिस हे, मनोज वर्मा रहिस हे, सतीश जैन जी, संतोष जैन जी, और सब मन। तो ओमन के जेन रिएक्शन आइस हे, वो मस्त आइस हे। मतलब ओमन बोलत हे, "ये छत्तीसगढ़ के नवा सिनेमा है।" तो पूरा क्रू भी है, यंग क्रू है, तो नवा सिनेमा है, तो नवा सिनेमा शब्द सुन के बिकट मजा आइस। ऐसे खुद के अंदर में जोश आ गया आप मन के, नहीं? हाँ। नहीं? बिल्कुल, जोश आया और सब जब करते रहे तब ये जोश ठंडा नहीं हुआ था, इसीलिए तो इतना जोश दिख रहा है। ये बताओ आप लोग, मैं जैसे बातचीत हो रही थी तो पता चला कि आप लोग पहली बार, मतलब कई कलाकार हैं पहली बार सिनेमा किए हैं। हाँ। तो कितने कलाकार थे इस फिल्म में, या कितना झन कलाकार रहे हो जे पहली बार ये सिनेमा करे हो? हाँ, आर्टिस्टों की संख्या तो मेरे ख्याल से लगभग सब जना? हाँ। और सब नया कलाकार? हाँ, सारे लोग नए थे। मैंने एक बार बहुत छोटा मोटा काम किया है इसके पहले। नहीं, पर हाँ। आप मन के बारे में मैं सुने हूँ कि आप मन थिएटर भी करे हो। हाँ, ये सब मन थिएटर करते हैं। सब थिएटर, हाँ, हाँ। थिएटर आर्टिस्ट अब सिनेमा करे हो। हाँ, सिनेमा करे, ऐसे हो गए। सिनेमा के अनुभव कैसे रहिस फिर अब? सिनेमा के अनुभव मस्त रहिस हे, कारण वैसे कि थिएटर में जैसे हमन अलग तरह के बॉन्डिंग में काम करथन अउ रिहर्स करथन हर एक ला, वैसने सीन रिहर्स होइस हे, शॉट रिहर्स होइस हे। अच्छा, एती ले कैमरा आही तो हमन ला एती खड़े होना, ये मूव करना है, कारण ये पूरा सिनेमा ला जो जेन कैनवास में आदिल उतारे है, वो ह बहुत मूविंग कैमरा है। अमूमन छत्तीसगढ़ में अतका मूविंग कैमरा के इस्तेमाल नहीं होए, है ना, होथे पर अतका नहीं होए। तो वो मूविंग के हिसाब से हमन ला जेन रिहर्सल मिलिस हे, तो थिएटर के बॉन्डिंग रहिस हे अउ सब यंग मन रहिस हे काम करवाए वाले मन। ये बहुत बोरिया सा बातचीत है। गाना वाना रहिस होही, एक आध सुनाओ ना, कौन से गाना सबसे शानदार रहिस हे? हमर बिकट बढ़िया गाना गाथे हैं सब जन मिलके, सब जन मिलके सुनाओ, अच्छा लगेगा। ये बहुत अच्छा, हाँ। गाते सब जन मिलके सुनाना चाहिए ऐसे। हाँ, शुरू हमर लीडर करही। हाँ, तो शुरू भैया कराइए। हमन कोरस वाले हैं। हाँ, हमन कोरस वाले हैं। सब इंटरव्यू में इसने होथे, मोरे ऊपर डाल। चलो, शुरुआत कर। मैं तो कहा था, मैं गाऊंगी। त चनकदार गाए? हाँ, हाँ, हाँ। अरे बागे बगीचा दिखेला हरियर, बागे बगीचा दिखेला हरियर, मोटर वाला नहीं दिखे, मदे हो नरियर है चना के दार। चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली तड़काथे हो। टूरा हे परबुधिया, होटल म भजिया झड़काथे हो। अब हम बातचीत करथन हमर हीरो से, एक्टर ही, हीरो भी ये फिल्म के। धन्यवाद भैया। आप मन बर कैसे अनुभव रहिस हे, पहली बार फिल्म करे हो आप मन ता? अभी तक तो मैं बताया हूँ सब झन ला कि बहुत बढ़िया रहिस हे, मतलब अपन बगल वाले मन ला कैमरा धरा दे रहा हूँ मैं कि भैया फोटो वीडियो बना लेबे, पहली बार स्क्रीन में आत हो ऐसे कहिके। तो बहुत बढ़िया एक्सपीरियंस रहिस। अउ अतेक साल ले मतलब थिएटर अउ असिस्टेंट डायरेक्टर, डायरेक्शन करे के बाद के पूरा 8-10 साल के निचोड़ रहिस, त बहुत इमोशनल मोमेंट भी रहिस मोर बर कि स्क्रीन में आत हो, त बहुत बढ़िया एक्सपीरियंस रहिस। ऐसे बुआ जी भी आपके साथ में है। जी। बुआ जी, आप मन बताओ, आप मन फिल्म करे हो, फिल्म के दौरान जब आप मन फिल्म करत रहे हो, तो ऐसे कुछ मजेदार घटना होइस हे, जे घटना जीवन भर याद रहने वाला है? हाँ, बिल्कुल। सबसे ज़्यादा मज़ेदार जिन घटना है, जेमा मोला बहुत ज़्यादा हंसी आत रहिस हे, जिन स्विमिंग पूल वाले रहिस हे, जेमा जिन सुनील सर हे तेन। ठीक, ठीक, याद आ गया मोला। अब वो सीन मैं कैसे करे हूँ, मैं ही जानता हूँ। काबर जिन बुलबुला आइस हे, वो कैसे आइस हे, तेन तो मैं देखत रहे हूँ। तो मैं एक चीज और बताना चाहता हूँ, वो सीन बर ना पूरा रात भर शूट करे हैं हम। हाँ। समक्ष भाई। वही सीन ला करे बर रात हाँ, भर शूट रात भर शूट होए, 3-4 घंटा वही में लेट होए हो। और पाद निकाले वाले भाई अपन मौजूद है, मल्टीपल कैरेक्टर करे हैं, हमारे समक्ष कैरेक्टर भी करे हैं और प्रोडक्शन के भी काम करे हैं और पूरा मतलब स्विमिंग पूल के मोर बुलबुला ह समक्ष निकाले हे और हमर यूनिट के वो हनुमान जी हे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल सही बात। बोले तो समक्ष भाई साहब। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। छोटा कोटवाल बने रहिस हे। मतलब वो वाला कैरेक्टर जो है, वो कभी भूले नहीं जा सके। मतलब वो जो पाइप ला इसे डाल के वहाँ से सुनील भैया पैर में दबा के रखे रहिस हे और ओला फूकना, मतलब स्विमिंग पूल के अंदर पाइप डाल के ओला फूक के बुलबुला निकालना, मतलब वो सीन मैं कभी नहीं भूला। वो सीन करे में बहुत दिक्कत होत रहिस हे, काबर खुद ही हंसी छूटत रहिस हे, तो मैं कहाँ ले वहाँ एक्ट कर पाते हूँ जल्दी। ऐसे एक्ट्रेस से ही बातचीत कर लेथन ना। डॉक्टर साहब की एक्टिंग बहुत शानदार रहिस हे। डॉक्टर साहब, आप मन जो फिल्म के दौरान जब फिल्म देखत रहे, तो अंतिम में जब हॉस्पिटल में रहिथे बाबूजी ह, तो उतना टाइम दोस्ती ला लेके कोई डायलॉग बोलथा आप मन, का डायलॉग रहिस हे वो? वो था, अब क्या उम्र देख के दोस्ती निभाऊंगा? ये वाला डायलॉग रहिस हे। ऐसे जब आप फिल्म करत रहे हो सब झन, त छत्तीसगढ़ी फिल्म के दौरान तो गाना वाना भी चलत रहिस होही, ऐसे मतलब शांत तो नहीं चलत रहिस होही फिल्म। का का बातचीत होवय फिल्म में जब आप मन करव त, फिल्म की जब शूटिंग करव त? ये तो मैं वैष्णवी को दूंगा ये जवाब देने के लिए। हाँ, फिर वैष्णवी से ही बात कर लो। सर है। ये माइक मैं रख लेता हूँ। हाँ, और जब आप फिल्म करत रहे हो, जब आप फिल्म करत रहे हो, त का बातचीत होवय, का गोठ बात होवय, रोमांटिक रहय कि बहुत बोरियस रहय, काबर कि पहली बार फिल्म करे हो आप मन? ऐसे कुछ नहीं रहे, जो भी हमला स्क्रिप्ट मिले रहे, ओखरे ऊपर दो, तीन, चार बार पहले तो रिहर्सल करन, ताकि सही शॉट मिले करके, लेकिन एक के बार में तो नहीं मिले, तहन अउ करन। डायरेक्टर ह चमकावय तो नहीं, तुमन ला करे ल नहीं आवत हे ऐसे वाला? नहीं, चमकाए तो नहीं है, पर हर बार सिखाए जरूर है कि कैसे तुमन और अच्छा कर सकते हो। भले 10 से 20 बार हमला रिहर्सल करवाए कि तुमला एक बार में करना है करके। ऐसे आप मन ला कौन से मोमेंट याद रही जीवन भर, जो याद रहने वाला है फिल्म के? ए पिक्चर के? हाँ। जो रोहित ला झापड़ पड़े है। जब जब मन किया कि इसको झापड़ पड़ना चाहिए, क्या पर उसको झापड़ पड़ा है। हाँ। ऐसे, हाँ, अउ बता माँ घलो घर में झपड़ा देथे, सड़क चलते डोकरा तको झपड़ा देथे। ऐसे रोहित के माँ के कैरेक्टर करे हो ना आप मन? जी, जी। ऐसे आप मन जब कैरेक्टर करत रहे हो, तो आप मन ला सबसे खास चीज का लगिस हे, अउ का यादगार चीज रहिस होही एमा? एक्चुअली हमारे जो यादव बाबूजी की फैमिली थी, हमारी बॉन्डिंग बहुत अच्छी हुई है। एक साथ जब हम रिहर्सल कर रहे थे, तो तब ना इतनी अच्छे से हमारे सब लोगों की बॉन्डिंग हुई है। रोहित है मेरे ऑन रील जो पति बने हैं वो, बाबूजी है, मेरी बच्ची जो बनी है संस्कृति, हम लोगों का बॉन्डिंग इतना अच्छा हुआ था कि कोई भी सीन प्रेजेंट करते हुए हमें ऐसे नहीं लगा कि हम कुछ अजनबी हैं या एक साथ आए हैं। उसको बहुत ईजीली हम करते थे। वो बॉन्डिंग बहुत अच्छी थी और आप फिल्म में वो देखेंगे भी। ऐसे आप मन सब नवा कलाकार हो और ये पिक्चर के नाम मैं जब देखे हूँ यादव जी के मधु जी, सॉरी, यादव जी के मधु जी, तब मैं सोचत रहे हूँ कि ये नाम काबर रखे गिस, एकर जवाब मोला कोन दिही? डायरेक्टर साहब से पूछथन, यादव जी के मधु जी आप मन नाम रखे फिल्म के। हाँ। त ये नाम कइसे सोचे हो? काबर कि जब ये पिक्चर ला देखे नहीं हन, नाम सुनथन, त ऐसे लगथे कि एमे सब कुछ कहि दे गे ये नाम में, यादव जी के मधु जी। त ये नाम अपन काबर सोचे हो? नहीं, असल में कहानी सोचने से पहले किरदार सोचा गया था इसमें। इसमें कहानी बाद में सोची गई, किरदार पहले सोचा गया था। तो वो यादव जी किरदार आया। मैं यादव मोहल्ला में पला बढ़ा हूँ, वहीं रहता हूँ। तो वो नाम, महूँ यादव हरँव। अच्छा, ऐसा है क्या? तो वो उन लोगों से ज़्यादा अच्छा कनेक्शन भी रहा है, हमारे फैमिली फ्रेंड भी सबसे ज़्यादा यादव हैं। हाँ, हाँ। तो इसलिए था कि वो यादव कम्युनिटी को मैं अच्छे से समझता था, तो मतलब उनको लिखते हैं करके। ऐसे वो हुआ। सबसे पहली कैरेक्टर में भैया काबर दिखिस आप ला कि यादव जी ही यही बनना चाहिए? नहीं, नहीं, सर की एक्टिंग का मैं कायल था शुरू से ही। तो ऐसा था कि मैं असल में अपना काम बचा रहा था कि मैं एक्टर अच्छे ले लेता हूँ, मेरे को कम मेहनत करना पड़े ताकि, तो इसलिए मैं सर के पीछे पड़ा हुआ था कि सर नहीं, आप करो, आप करो, आप करो करके। तो sir no doubt, end to end artist as a art, art पे मैं फिदा था सर के, इसलिए सर ही चाहिए थे उस रोल के लिए और कोई नहीं। मेरे को था कि सर ही न्याय कर पाएंगे उस कैरेक्टर के साथ। उस कैरेक्टर का ना वो बहुत है, लेयर्स बहुत है उसमें, वो इमोशनल, कॉमिक, वो बहुत है उसके साथ। तो वो उसके लिए थोड़ा पैशनेट और थोड़ा ट्रेंड एक्टर जो हो पुराना, वो ही कर सकता था उसको। आप मन डायरेक्टर हो फिल्म के, आप मन से एक सवाल है, अतना जन कैरेक्टर हिसाब से, ठीक है, डायरेक्टर ला हर चीज समझाए लगथे, एक एक चीज पॉइंट ला बताए लगथे। सबसे ज्यादा मेहनत कौन से कैरेक्टर में करे ल पड़िस आप ला, ये बता दो आप मन। सबसे ज्यादा मेहनत रोहित के में था। रोहित के में सबसे ज्यादा। वो कैरेक्टर, क्योंकि ना वो कैरेक्टर बहुत ना, वो डल कैरेक्टर है वो। वो ना, वो खुल के कुछ बोलता भी नहीं है, खुल के बात अंदर रख लेता है। तो वो रोहित और मेरे बहुत डिस्कशन हुआ था कि नहीं, वो ऐसा करेगा, ऐसा नहीं करेगा, वो ऐसा करेगा, अच्छा इस मोमेंट पे हंसेगा, उस मोमेंट पे नहीं हंसेगा। तो वो रोहित के साथ जो रोहित का कैरेक्टर था, उसको डिस्कस करने में बहुत हम लोग किए थे कि उसको कहाँ हंसाना है, कहाँ नहीं हंसाना है, क्योंकि वो हर जगह हंसता नहीं है वो। ऐसे रोहित अउ हमन एक्टर एक्ट्रेस एती एक संग आ जाहू का आप मन ह? एक्टिंग करके बता दू, माइक ला एती दे देथन ना। एक्टिंग, पिक्चर के एक्टिंग ला करके बताना, अउ का एक्टिंग करबो? ये पिक्चर में बता देता हूँ मैं। हाँ भैया, आ जाओ, एती आ जाओ। विजय सर, जो यादव के भाई बने। हाँ, हाँ, आ जाइए, आ जाइए, आ जाइए। मैं ना, मैं पहली बता देता हूँ कि यंग जो कपल रहिस हे, जवान कपल में ये हे और बुजुर्ग कपल एती खड़े हे, ठीक है। त आप मन जवान कपल के एक्टिंग करे रहे हो, आप मन ला कैसे लगे रहिस हे, ये सब तो बता रहे हो आप मन, का एक्टिंग रहिस हे, जो सबसे अच्छा मोमेंट रहिस हे, ओला करके दिखाना है आप मन ला। हम झगड़ा ही बहुत अच्छा करते हैं। हाँ, तो उही ला दिखाना है आप करके। तो आप मन दिखाओ। अभी हम ताना मारत हैं। ऐसे का? वही वाला का, साला एक तो जंगल म आग, ऊपर से, साला एक तो जंगल म आग, ऊपर से चड्डी म नाग। आज जंगल में नहीं, तोर अउ मोर बीच में बरोबर के लगे हे। हाँ, तोर बाबू ह नाग बन के बैठे हे ना। एकरे सेती बोलथों, कोर्ट मैरिज कर लेथन। ते का यूपीएससी पढ़त हो? ए, सुन ना, तुम प्रोफेशन ऊपर मत जा, हाँ। त तोला बोलत हों, तोला समझ नहीं आथे? ऐसे कुछ नहीं डायलॉग। ये बहुत शानदार डायलॉग रहिस हे यार, मतलब सुन के मजा भी आत रहिस हे। तो आप अंतिम में आप मन से भी, आप मन ला भी करके दिखाए लगी है तो। काबर कि सबसे ज्यादा रोमांटिक तो आप मन के रहिस हे वीडियो। पूरा पिक्चर में जो आप मन के बातचीत है, सब झन मतलब तारीफ करिस हे। मैं जब बाहर निकले हूँ, रिव्यू ले हूँ, तो खूब तारीफ आप मन के होइस हे। तो आप मन के जो सबसे अच्छा मोमेंट रहिस होही, ओला आप मन दिखा दो करके एक बार। अच्छा, एक्ट करना है? हाँ, एक्ट करके। अच्छा, कौन सा? मेरे को तो असली में याद ही नहीं आ रहा है। हैं? हाँ, मतलब मज़ेदार चाहिए ना। नहीं, कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं, सब चलही। कैसे? हाँ, बिल्कुल। नहीं, बुलबुला वाला नहीं बनेगा। ठीक है, जो डायलॉग वायलॉग है, वो टाइप के थोड़ा मजा आही। हाँ, हाँ, हाँ। मेरे को याद ही नहीं आ रहा। क्लाइमेक्स वाला। क्लाइमेक्स वाला, क्लाइमेक्स वाला, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हम लोग का थोड़ा सा जो अच्छा, ठीक, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ। है? हाँ। "कहाँ जात हो आप? मोला बिना बताए तुमन निकल गए हैं। अरे भागना रहिसे तो मोला बता देना रहिसे, तो महू साथ में भागतेंव। अरे आँख में देखना चाहिए ना, प्यार ला आँख में देखना चाहिए। तुमन ना, तुम सिनेमा नहीं देखो, एकर सेती तुमन किताब पढ़थन, तुमन ला कुछू नहीं आए।" हर समय तुहर नाटक नौटंकी और सिनेमा, मैं जात रहेंव आप सबसे दूर। ये एक्टिंग रहिस हे। अब आप मन हा अंतिम में अपील कर दो दर्शक मन ले, ताकि दर्शक मन देखे ला आवय। सब झन एक साथ मिल के कर दो। हाँ। हमार म्यूजिक डायरेक्टर भी हमारे साथ है, तो हम चाहते हैं कि हाँ, भैया ले ही बातचीत करना है। हाँ, हाँ। हाँ, भैया। और सर, आ ना, हाँ। गुरुजी, तहूँ आ। हाँ, साड़ी, साड़ी। ये पिताजी के कैरेक्टर आपके रहिस हे, मैं पूरा पिक्चर ला देखे हूँ मैं। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, पिताजी गजब कैरेक्टर निभाए आप मन तो। जी, जी। अब ये सब अनुभव है, 20 साल से हम जो थिएटर में काम कर रहे थे, वो एक निचोड़ उसका निकला है इसमें। और थिएटर करने के बाद में जब ये फिल्म मुझे ऑफर हुई, तो मुझे बहुत ही अच्छा लगा, अंदर से मैं बहुत खुश हुआ कि कम से कम इस लाइन में मेरा पदार्पण हो रहा है, तो इसमें मैं अपनी जितनी मेहनत है, जितनी भी आर्ट है, जितनी प्रैक्टिस का खास बात है, उसको सबको इसमें मैं निचोड़ डाल दूँ। तो इसमें पूरे मेहनत के साथ में, पूरे लगन के साथ में हम लोगों ने मेहनत किया। और आदिल जी का डायरेक्शन भी पूरा फ्रेंडली रहा, जैसा वो चाहते थे वैसा उन्होंने काम करवाया। हम लोग को भी काम करके बहुत मज़ा आया। ऐसे भैया ले ही बातचीत कर लेथन। माइक कहाँ है? एक ठन माइक भैया ले दे दन। भैया, आप ला काम करके कतना मजा आइस हे? आप बर ये फिल्म कैसे खास रहिस हे? अरे, बहुत सारे चीज में खास रहिस हे। आदिल ह मोर पुराना दोस्त हवय, हम स्कूल में साथ में पढ़त रहेन। स्कूल के संगी। स्कूल के संगी हन हमन। फिर मुंबई आइस हे तो मोर रूममेट रहिस हे, हमन साथ में रहेन मुंबई में। त जब फिल्म ला सोचिस हे त मोला सबसे पहले कॉल करके बताइस कि ऐसे ऐसे गाना चाहिए, ऐसा है, सिचुएशन का है, का नहीं है, सब बताइस। और फिर ओखर बाद हमर प्रोसेस गाना बनाए के चालू होइस हे। और बस गाना बन के, फिर गाना बनाए में बहुत टाइम लगिस, लंबा लंबा गोठियाना और बातचीत बहुत सारा रहिस। ओखर बाद जो भी गाना बन के आए हे, वो आए हे। मतलब गाना में कोनो तेन ऐसे नहीं लगिस कि गाना आए, सब मूवमेंट के हिसाब से होवत रहिस हे फिल्म में। हाँ, तो आदिल के पहले दिन से वो रहिस हे कि भैया, हमन ला हिट गाना नहीं बनाना है, हमन ला जेन ऐसे गाना बनाना है जो कहानी ला आगे बढ़ाथे, ऐसे गाना बनाना है, तो ऐसे ही गाना हमन बनाए हन। ऐसे? तो कहानी ला आगे बढ़ाथे। ठीक। हिट भी हो गए। ही, हाँ, वो तो अब बात ही नहीं कहा जा सकता। तो एक बार अपील कर दो अब दर्शक मन से, आप मन सब झन। सुनील सर। तो आज से हमारे फिल्म यादव जी के मधु जी सिनेमा हॉल में आ गए हैं, तो सब झन बहुत अच्छा लगी। हाँ। तो आप लोग उसे देखें, हाँ। अच्छे से आनंद लें, क्योंकि ये उसमें पूरा आनंद से सराबोर फिल्म है। आप लोग देखें और उसको अपना मया दुलार दें, जिससे कि हमारे छत्तीसगढ़ का फिल्म इंडस्ट्री जो है, ऐसे ही आप लोगों के बल से जो है आगे बढ़ता रहे, उत्तरोत्तर वृद्धि करता रहे। जय जोहार। यादव जी के मधु। जय जोहार। सब लोग एक साथ बोलेंगे एक बार, यादव जी के मधु जी।